अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कांग्रेस विधायक दल के करे गइस आवश्यक बैठक, कई बड़े मुद्दा म करे गइस चर्चा। गौधन न्याय योजना ल प्राथमिकता ले संचालन बर दिए गइस महत्वपूर्ण निर्देश। रायगढ़ के बरमकेला म न्यूज़ 36 के खबर के एक बार फेर देखे बर मिलिस असर। पाछू दिन खबर चले रहिस के मौहापाली म एक पॉजिटिव केस सामने आए हवय, जेकर इलाज करइया झोला छाप डॉक्टर ह एक हफ्ता ले ज्यादा दिन तक जानकारी नइ देहे के संगे संग गांव-गांव म इलाज तक करत रहिस, जेकर ले संक्रमण के भी खतरा रहिस। खबर ले प्रशासन तंत्र म हड़कंप मचे के संगे संग सजग होगे अउ संबंधित इलाज करइया के खिलाफ मुख्य चिकित्सा एवं स्वास्थ्य अधिकारी ह एफआईआर करे के निर्देश जारी करिस। निर्देश म अनुविभागीय अधिकारी सारंगढ़ ह जांच कराए के बाद विकासखंड चिकित्सा अधिकारी बरमकेला ल एफआईआर दर्ज कराए के आदेश करिस, जेकर ले आज डोंगरीपाली चौकी म एफआईआर कराए गइस। संसदीय सचिव के नियुक्ति म भाजपा बोले हे कांग्रेस ऊपर हमला। बृजमोहन कहिस, एमपी अउ राजस्थान ले घबरा के हड़बड़ी म कराए गए हे शपथ। भूपेश सरकार करिस ऐतिहासिक फैसला, छत्तीसगढ़ संस्कृति परिषद के गठन ल मिलिस मंजूरी, अब राज्य के सांस्कृतिक धरोहर होही समृद्ध। देश भर म चलत राजनीतिक माहौल के बीच पीएल पुनिया के आइस बड़का बयान, कहिस प्रदेश म भाजपा ल मिले हे तगड़ा जवाब, उबरे म भाजपा ल लगही 10 साल। प्रदेश म लगातार बाढ़त हे कोरोना महामारी के दायरा, प्रदेश के कोनो वर्ग नइ बांचे हे अछूता। अब एक अउ विधायक सत्यनारायण शर्मा के पीएसओ म करे गइस कोरोना के पुष्टि। अब प्रदेश के बिना राशन कार्ड धारी प्रवासी मजदूर मन ल अगस्त तक मिलही निःशुल्क चाउर। वितरण ल जारी करे बर जम्मो कलेक्टर मन ल जारी करे गइस निर्देश। दंतेवाड़ा म लगातार नक्सली मन नक्सलवाद ल छोड़ के मुख्य धारा म होवत हे शामिल। पुलिस कप्तान के आघू तीन इनामी समेत पांच नक्सली मन नक्सलवाद छोड़ करिस घर वापसी। प्रदेश म कोरोना संक्रमित मन के मौत के लगातार बाढ़त जात हे मामला। कोरोना संक्रमित 20वां व्यक्ति के होइस मौत, त वर्तमान म एक्टिव केस के संख्या होइस 1080 के पार। कवर्धा म भाजपा ल मोहम्मद अकबर कति ले मिलिस बड़का झटका। लोधी समाज के प्रदेश अध्यक्ष रामफल भाजपा अउ डॉक्टर रमन सिंह के संग छोड़ के कांग्रेस म होइस शामिल। पाठ्य पुस्तक निगम के पूर्व महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी सहित चार अन्य के खिलाफ ईओडब्ल्यू म दर्ज कराए गइस एफआईआर। टेंडर प्रक्रिया म भ्रष्टाचार अउ धांधली के मामला म अपराध होहे दर्ज। राजनांदगांव जिला के स्कूल मन म वर्चुअल क्लास ले कराए जात हे पढ़ाई। ग्राम भैंसातरा म जिला शिक्षा अधिकारी अउ खैरागढ़ के ग्राम कोहकाबोड़ म जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह ह लाइव जुड़ के स्कूल छात्र मन ले लिहिस जानकारी। स्कूल के शिक्षक मन बताइस के छात्र मन ऑनलाइन पढ़ाई म लेवत हे रुचि, जेकर ले लॉकडाउन के बेरा पढ़ाई नइ होवत हे बाधित। पुलिस महानिदेशक के आदेश अनुसार जांजगीर चांपा जिला के मुलमुला थाना ल बनाए गइस आदर्श थाना। एसपी पारुल माथुर ह फीता काट के करिस उद्घाटन, संगे संग कोरोना वॉलेंटियर मन के करे गइस सम्मान। छत्तीसगढ़ पुलिस महानिदेशक महोदय की एक पहल है, जिसके तहत सभी थानों को, ज़्यादा से ज़्यादा थानों को आदर्श थाना बनाना है और इसमें मुख्यतः कुछ बातों का ध्यान रखा जाना है, जैसे कि थाने में, थाने का वातावरण, साफ सफाई और वहाँ पे बैठक व्यवस्था, आगंतुक कक्ष अच्छा हो, वहाँ पे जितने लोग आएँ अपनी समस्या लेके, उनका ठीक तरह से उनसे पूछताछ हो, उनसे बातचीत हो। तो ये सब उद्देश्य को लेके आदर्श थाना आज घोषित किया जा रहा है मुलमुला को और इसमें सभी को समझाइश भी दी गई है कि किस प्रकार से जनता के प्रति उनका व्यवहार अच्छा होना चाहिए। राजनांदगांव जिला म नर्मदा से साल्हेवारा अउ गंडई से दनिया सड़क के निर्माण बर होइस भूमि पूजन। विधायक देवव्रत सिंह बताइस के 1995 म जब ओह विधायक रहिस, तब ये सड़क ह पहली बार बने रहिस। ये सड़क ह छत्तीसगढ़ ले कान्हा किसली जाए के मुख्य सड़क आय, जेखर चौड़ीकरण होए से क्षेत्रवासी मन के अलावा पर्यटक मन ल घलोक आवाजाही म सुविधा मिलही। डोंगरगढ़ नगर पालिका म अध्यक्ष, उपाध्यक्ष के अनुपस्थित रहे के बाद विपक्ष के पार्षद मन के उपस्थिति म बैठक होइस संपन्न। 8 जुलाई के बैठक होए रहिस निरस्त, जेकर बाद बैठक आयोजित करत हुए विपक्ष के पार्षद मन चर्चा करत हुए बनाइन योजना। विपक्ष के नेता ह ए मामला ल विपक्ष के जीत बताइस अउ कहिस के सत्ता पक्ष द्वारा अधिकारी मन ऊपर बैठक निरस्त करे बर दबाव डाले गइस, फेर विपक्ष के एकता के सेती बैठक सफलतापूर्वक संपन्न होइस। खरसिया क्षेत्र म संदिग्ध के होइस धरपकड़, ट्रक ड्राइवर ले लूटपाट करइया दू झन होइस गिरफ्तार, लूट के दू मोबाइल जब्त। यूनियन बैंक खरसिया ले थंब स्कैनर अउ सिक्का के चोरी के आरोपी घलोक होइस गिरफ्तार। पइलीमेटा साल्हेवारा वनांचल क्षेत्र म बारिश होए के बाद रोपा लगाए के काम म आइस तेजी। सावन लगे के बाद घलो बारिश नइ होए ले किसान मन रहिस परेशान। अब बारिश के बाद वनांचल क्षेत्र के जम्मो किसान मन म दिखत हे खुशी के लहर। किसान मन आज के जमाना म घलोक ज्यादातर पुराना पद्धति ले करत हे खेती। जेन मन पानी के इंतजार म रहिस, बारिश होए के बाद अब जम्मो किसान खेत म रोपा लगात हुए आवत हे नजर। साजा नगर पंचायत निवासी छात्र हुतेंद्र राजपूत सीबीएसई के 12वीं कक्षा म 92.6 प्रतिशत अंक प्राप्त करके नगर संग परिवार के नाम करिस रोशन। दुर्ग स्थित स्कूल म पढ़ाई करके हुतेंद्र बनाइस अपन अलग पहिचान। सिमगा शिक्षा विकास खंड के अंतर्गत ग्राम जारोद के शिक्षाकर्मी दिनेश पुरेन अउ ओखर साथी शिरीष गौतम भीरगु ला पुलिस करिस गिरफ्तार। वैगन are car के डिक्की म रखे रहिस गांजा। सिटी कोतवाली गरियाबंद दूनों आरोपी ला गिरफ्तार करके भेजिस जेल। इसके लिए हमारे जिला शिक्षा अधिकारी महोदय को हमने पत्र प्रेषित करके सूचना दे दिया उसको, पेपर कटिंग के अनुसार। थाने से डायरेक्टली सूचना हमें अभी तक प्राप्त नहीं हुई है, तो वो एसपी के माध्यम से जिला शिक्षा अधिकारी महोदय उनकी जानकारी लेंगे, फिर उसके बाद कार्रवाई करेंगे। लॉकडाउन म अपन घर वापसी आए युवक के अवैध संबंध के शक म परोसी कर दिस हत्या। आरोपी मृतक अउ पत्नी के बीच अवैध संबंध के करत रहिस शक, युवक के मुड़ म पथरा पटक के घटना ल देहिस अंजाम। रायगढ़ जिला के सरिया थाना क्षेत्र म गांजा के खेती पुलिस के पकड़ में आइस अउ सुरसी गांव ले गांजा के पौधा बरामद कर लिए गइस। आरोपी भी पकड़ म आ गए हवय। आप मन ल बता देवन के ये गांजा के खेती ला आरोपी गरीब विशाल ह मिर्चा अउ भिंडी फसल के बीच म लगाए रहिस। कुल 17 ठन पौधा, जेकर वजन 15 किलोग्राम हे, कीमत करीब 60,000 बताए जावत हे। मुखबिर के सूचना म सरिया पुलिस ह ए सफलता हासिल करे हवय। आरोपी के खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत कार्रवाई करे जावत हे। सीबीएसई बोर्ड परीक्षा के रिजल्ट होइस घोषित। बेमेतरा के एके स्कूल के कई विद्यार्थी मन बहुत अच्छा प्रदर्शन करत हुए बनाए हे अपन स्थान। एके स्कूल के 130 म से 129 विद्यार्थी ल मेरिट म मिले हे स्थान। उहें, नौ विद्यार्थी मन ल मिले हे 95 प्रतिशत अंक। ये उपलब्धि ले छात्र मन के परिवार के संगे संग स्कूल संचालक मन म घलोक बगरिस खुशी। अग्रवाल का परिवार का संबंध घर जैसा है। मैं साक्षी को बचपन से जानता हूँ। बचपन से ही बहुत मेधावी छात्रा रही है और लगभग हर क्लास में अच्छे नंबरों से पास हुई है। वो अपने पढ़ाई के मामले में इतना कॉन्फिडेंस रहती थी कि रिजल्ट आने से पहले ही बता देती थी कि मैं इतना परसेंट पाऊँगी। इस क्लास में भी अभी कुछ दिन पहले मेरे को बताई थी कि चाचा, मैं 90 परसेंट से ऊपर लाऊंगी, और सचमुच 92 परसेंट लाकर अपने परिवार, अपने स्कूल के साथ साथ पूरे गांव को गौरवान्वित होने का मौका दी है। सबसे पहले टाइम टेबल बनाई, जिसके जैसे सुबह से 4 से 6 पढ़ाई करना, फिर 1 घंटे का गैप, फिर पढ़ाई करना। इसके लिए मेरे सर ने मुझे एडवाइस किया था कि ऐसे टाइम टेबल से पढ़ना और इस सब्जेक्ट पे ज़्यादा ध्यान देना। मैंने वैसे ही किया। आप इस उपलब्धि के लिए किसको प्रेरणा स्रोत मानती हैं? बस मम्मी पापा का आशीर्वाद और टीचर्स का सपोर्ट और अपनी मेहनत, बस। आगे चलकर आप क्या बनना चाहेंगी? मैं सीए बनना चाहती हूँ, जिसके लिए मैं सीए प्लस बीकॉम करूँगी। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।